शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो देखिए गुरु बहना, आप लोग के बीच फिर से हम आ गए बानी कथा लेके। ताप सब हमरे कथा के शुरू से लास्ट तक सुनम कि एगो भिखारिन के बेटी वाली तो उनके साथे कैसे का भइल बा। तो आप सब हमरे कथा के शुरू से लास्ट तक सुनम, तबे जानम कि कथा में का ज्ञान रहल आ का भाव रहल। तो आप सब हमरे कथा के सुनी। देखी एगो भिखारी रहेली तो उनकर एगो बेटी रहेली। गुरु बहिना, उनकरे एगो बेटी रहेली आ उनकर पति देव जौन रहने भिखारिन के तू मर गए रहने, उनकरे स्वामी ना रहने। देखी अब माई बेटी दोनों जानी लोग अपन जा लोग, तो जौन माई कहे तौन बेटी करे। देखी मांग के लेके आवे तो रोज के रोज राशन जितना पावे उतना उ बेच दे, अपन खाए भर के घरे लेके आवे। देखी गुरु बहिना, ऐसे कुछ समय तक बीतल तो एक दिन का भल की भिखारिन के जौन बेटी रहली तो उनकर नाम मन कैलस जाए के भीख मांगे के। तो भिखारिन कहतली कि चले के आ भीख हवा मांगे चल के हे गांव में खाली ये माँ सुना बताई, आज हमरे मन ना करत जाए के, आज तू भर जा मांग के लेके आवो। कहतली कि काहे? तो कहती आज हमार थोड़ा सा तबीयत खराब बा, हमके आज मन ना करत जाए के। देखी केतनो भिखारिन कहली बेटी के कि चले के, लेकिन भिखारिन के बेटी ना गईली। गुरु बहिना, जब ना गईल वाली तो भिखारिन गईली मांगे। देखी जब मांगे गईल वाली तो बस का पौले वाली ओई दिन थोड़ा से आटा भर पौले वाली आ थोड़ा से आटा पौली तो लेके अली। इतना ज्यादा चलल रहली आ जब लेके अली तो कहीं भोजन भी ना कैले रहली। लेके अली अपने झोपड़ी लगे लेके अली तो बेटी सुता लाली। कहली उठ आहई आटा मांग के लायल बने, आज कहीं खाए हो के कुछ ना मिलल। आहई रोटी बनाव आ हम खाई, हमके बहुत जोर से भूख लगल बा। कहली ठीक बा माँ, कहतलू बनावे के ते हम बना दे तनी। देखी भिखारिन के बेटी उठल वाली आ भिखारिन जाके अपन सूत गईल वाली। उठली तो देखी अब रोटी बनौले वाली, अब उठली तो रोटी बनौली। देखी अब रोटी बनावत यली बेचारी, अब रोटी बनौली तो गिन के देखी 4 गो रोटी भइल बा, एगो छोटहन के टिकरी भइल बा, एगो छोटहन के टिकरी भइल बा आ 4 गो रोटी भइल बा। पूछा तली कि क रोटी भइल? काली सुन काली एम्मा 5 गो भइल बा, 4 गो बढ़न भइल बा, एगो छोटहन के भइल बा। काली की ठीक बा, लेके नून मरचा कुटली। भिखारिन के बेटी नून मरचा कुटले वाली आ लेके अपने माई के 3 गो रोटी आ नून मरचा देहली खाए के आ 1 रोटी धैली अपना के खाए के आ टिकरिया जन रहल तन वो के धैली। कहल जाला कि कहीं सुनले रहली कुछू कि वहाँ महादेव जी के भोली जी के भी कुछ रख देवल जाला। का कैली 1 रोटी जन टिकरिया रहल तो महादेव जी के हिस्सा रख देहली। देखी 3 रोटी तो खा लेहली, दे देली, खा लेली। 1 रोटी अपने खैली। अब कहतली जौन हम टिकरिया बचल बा टिकरिया लेके आओ। कहली कि ना बा, कहाँ से हम टिकरी तो के दी? कहली ना लेके आओ। तो ना कहली ना बा, तते काहे भी ना पूछले हमसे खा ले। कहली नाही हम खैले ना बानी, तो तू मांग के ले खैले। देखी गुरु बहिना, बहुत लोग रहेला कि अपने बेटी के जान मान करेला, बहुत लोग ना करेला। तो हिम के भिखारी रहली, जन्म देले रहली अपने बेटी के, लेकिन अपने बेटी के कुछ समझत ना रहली। मांग के लेके आवत रहली तो खाए के देत रहली, ना मांग के लेके आवत रहली तो उनके कुछ समझत ना रहली। अब का भइल कि
इतना ज्यादा अपन भिखारी अपने बेटी के मार देली एगो टिकरी खातिन। जब इतना मारली त कहली उनकर बेटी हमके जब मांगी के आ चोंगी के खाए के बाटे त कहीं हम देश दुनिया जवार में कहीं रहब त कहीं इनके बिना हम खा ले मांगी ले। देखी अब का भैली मार त खैली। अब घर अपन झोपड़ी कुटिया छोड़ के अपने महतारी के साथ छोड़ के अब निकल गईली। निकल के जब जात तली त जात जात देखी गुरबहिना धीरे धीरे शाम होता टे। आ जब शाम होता ते एगो जंगल पड़ल बा। वही जंगल के रास्ता रहल त उहे जंगलिया के रास्ता धो के उ लड़किया जात रहली। जात तली त देखी जब जात तली त देखी अब अपने अंदर के डर आ भय सब छोड़ देले वाली। अभी ये सोचले वाली अब हमारे संगे केहू ना बा, अब हम जात तनी ते अकेला बानी। देखी जात तली जंगल पड़ी जात तली रोत जात तली सुस्कत जात तली। जब जात तली ते आधा जंगल जब घुस गईली त नाग नागिन लोग रहल लोग, नाग और नागिन रहल लोग। तू लोग सो देखल सुनता लोग कि कहाँ लइका के आवाज रो सुनाता टे। नाग कहत तने तो के सुनाता, नागिन कहली ना हमके ना सुनाता। तो चल हम देख के खोज के आखिर में कहाँ से लड़की के लइका के आवाज रोल सुनाता। देखी नाग नागिन लोग जब देखता लो तीत बहुत सुंदर के लड़की बाटी आई काहे हमार रोवतली। देखी अब वहाँ इंसान के भेष लोग ध के लोग और लड़की के लगे लोग आए लोग, लड़की के लगे आए लोग कहलो कि आखिर में तू काहे रोवतलू, का भइल बा। कली हमके कुछ ना भइल बा, हम एगो भिखारी हई, भिखारी के बेटी हई, हमरे कुछ ना बा। हमार माई एगो टिकरी खरतीन हमके बड़ी मार देली वही से हम अपन घर झोपड़ी छोड़ के चली आईनी। और टिकरी जो रहल त हम महादेव जी के नाम पे धैनी। यही से हमार माई हमके कितनो मरली लेकिन हम टिकरी देहनी ना। देखी अब नागिन लोग कहता लोग कि सुनो जहाँ हम तो के बेटी तो के हम जहाँ लेके जाई तहाँ तू हमरे संगे चलबू न। कली हाँ हम चलब संगे। देखी नाग नागिन लोग कह दिल देख अगर हम कुछ के हम इंसान के आज भेष में बानी आ हम एगो अगर सापे के गुजरे के कुछ के भेष में आ जाए तो तू डरिया ना। कहली ठीक बा। देखी अपने अंदर से गुरबहिना उ डर भय सब खत्म कर देले रहली। अब नाग नागिन लोग अपने संगे लोग लेके गए लो। जौन उनकर गुफा रहल नागिन के जौन गुफा रहल जौन घर रहल तो देखी वही में लोग लेके गए बा लोग। आ जब वहाँ लेके लोग गए बा लोग तो देखी अपन भेष लोग ना बदलता लोग, ऐसे लोग ना बदलता। कहीं भेष के बदल दे ती लड़की कहीं डेरा जाइ हैं। यही से अपन इंसान के भेष में वो लड़की के साथे लोग रहता लोग। एक दिन का भइल जब गुफा में लेके गुरबहिना लोग गए रहल लोग लेके तेकनी नाग नागिन लोग कहल लोग कि सुना तू यही घर में तू रहिया, घर में से कहीं बाहरे न जइह। आ है जौन खांची से है जौन ढकल बाटे एक एक खांची के तू उठैह न। काली ठीक बा ना उठाई। लेखी अब नाग नागिन लोग कह दिया लोग उठैह न। अब इनके मन में हो गल कि काहे लोग कहल लोग कि खांची के तू उठैह न। काली नाही ऐसन का काली ठीक बा हम ना उठाई। तो हमन के जा तनी के कहीं से तनी भोजन उजन कुछ लेके खरीद के लेके आवल जा तबे ने घरे बनी ओनी आ तबे ने सबके खाई हुई। देखी नाग नागिन लोग वहाँ से लोग निकल लोग तब अपन भेष बदल के अपन जंगल लोग घूमता लोग अपन लोग करता लोग। देखी अब इनके तो पेटे में लड़की के पेटे में तो भइल बा कि काहे माना कैले वाली कि उठैह न। देखी जब खांची उठावतली तो देखतली वही में ई तो सांपी के बच्चा बाटे। आ जैसे दे उठावली आ जैसे देखतली सांपे के बच्चा बा तैसे खांची छोड़ देहली। जैसे खांचिया छोड़ली तैसे एगो सपवा के उमे पोछिया कट गई। जब सपवा के पोछिया कट गई बा तो देखी अब सांपे के जितना दर्द होता आ बहुत बिखियाता।
बहुत ज्यादा अब बिखिया तने, लेकिन कहल जाला कि जब खांची से ढकल बाते कैसे निकली। अब देखी नाग नागिन दोनों जानी लोग अपन आई लो तो कहल लोग खांची के उठौलू नहीं हऊ, कहली नाही उठौनी नहीं। लेकिन जाके देखी जब नाग नागिन चुपे से लोग देखा था लोग ती तो खांची के उठल कहतली पूछल लोग तो कहली हाँ आ तो लोगन हमके मना कैल हम उठौनी है तो उठौनी ना जननी में सापे के बच्चा बाटे आ उहे उठौनी तो लगता वही से पोछिया कट गइल बा। देखी अब नाग नागिन लोग अपने बच्चा के लोग समझाता जाए दो उ अनजान में भइल हवे, जाए दो उनके कटिया न डसिया न। देखी वही घर में धीरे धीरे उ सियान हो गइल वाली लड़की जब धीरे धीरे सियान हो गईली गुरु बहिना, अब शादी विवाह करे लायक हो गईली तो नाग नागिन लोग दोनों जानी अपन लोग मिल के लो इनकर शादी लोग खोजले वालो आ इनकर शादी लोग कई लोग एगो राजा महाराजा के घरे इनकर शादी कई लोग। देखी यहाँ नागिन के बच्चा ये सोचता ले कि आज ना तो कल जइया इनकर शादी हो जाई तैया इनकर जौन जोड़ा रही तो हम जोड़ा इनकर काटब, सोचलिए कि इनकर जोड़ा हम काटब। देखी जब शादी हो गई आ जब अपने ससुराल चल गईली तो साँझी के बेरा रहल। देखी सबके उस साँझी के बेरा अपने कहल जला सिजी पे सुतेला तू हो अपन दोनों जानी लोग जैसे सूते लोग जाता। आई हरी कहता ने एक दिन छूट पौने जेकर पोछ कटल रहल जौने सापे के तुनके फुर्सत मिलल, कहने आज फुर्सत मिलल बा त आज हम जातन उनके जोड़ा के हम डसे जातनी। लेकिन देखी गुरु बहिना का होला कि उनके लगे ई रहेला वो लड़की के लगे कभी दिया बुझावेली आ चाहे कुछ करे दिया बुझइहे जब तब कहिए ई नाग जिए नागिन जिए नागिन के साथों बच्चा जिए अड़वा डोड़वा भाइयों जिए। देखी अड़वा डोड़वा भाइयों बढ़े ऐसे उ लड़की कह के आ दिया बुझा के सुतेली। देखी एक दिन जब उनके घरे जोने सापे के पोछ कटल रहल आ गईने धीरे से डसे, जब धीरे से कहने कि चला जैसे लोग से जरी पे सूती लो तो हम रात रही तबे हम डसब। देखी अब रात भइल गुरु बहिना आ जब दिया जातली बुझावे, जब दिया जातली बुझावे तेगो दरवाजा के लगे जाके आई सांप बैठल बाने, एगो दरवाजा के लगे जाके ई सांप बैठल बाने आ दिया बुझावतली त कहतली नाग जिए नागिन जिए नागिन के साथों बच्चा जिए अड़वा डोड़वा भैया के भैयो बढ़े। देखी ये बात कह के आ दिया बुझा के सुततली रोज के जा डसे आ रोज ये बतिया उ लड़की बुतावे ती कहे। देखी अब कहतने सांप कहतली कहत रहे कि ऐसन बात बा बेचारी जाए दो हमार बहिन है आ जाए दो अब ना डसब। अरे कितनो तो बादिया बुझावतली तीहे कहतली नाग जिए नागिन जिए नागिन के साथों बच्चा दिए अड़वा डोड़वा भैयो बढ़े। देखी अभी ये कुछ सोच के आ वहाँ से उस सांप वापिस चलिए ने आ जब वापिस आवतने तो नाग नागिन से अपने कहतने अपने महतारी बाप से कहतने कि हम गइलनी है उनके डसे ती कहता लोग कि काहे तू डसे गइला हमसे एको बार तू बतैला कहनी जाए दो उ गलती से कह हो गइल हवे उ जान के ना कैलिए काहे से उनके हमन के मना कैले रहनी उ ना जानत रहली कि हमन के नाग हई या नागिन हई। देखिए वही से उ हमन के मना कैनी तो खांची उठौली तो पोछ तुआर कट गई तो में उनकर गलती ना बा में हमन के गलती बा। जाए दो इंसान के बच्चाई आ तुहन लोन कितनो हव तेगो जानवर के एगो बच्चा हवा लोगन
वही से उठा देहली। देखी कहत न गैनी हाथ डसे, लेकिन दिया बुझावतली। जब जब दिया बुझावतली तब यह बात कहतली, नाग जिए नागिन के साथों बच्चा जिए, अड़वा डोड़वा भैयो बढ़े। हमके बहुत माया लगल, कहनी जाए दो दिया बुझावतली तीहे बात कहतली। आखिर में इनके अंदर प्रेम बाटे। आई देखो जानत ना वाली, नाग जिए नागिन के साथों बच्चा दिए, अड़वा डोड़वा भैयो बढ़े। आखिर में इनसे कैसे होता। तो देखी गुरु बहिना, उ भगवान के भोलेनाथ के उ भक्त रही है। उ अपने मन में भले से का कहीं जा ना पात रही पूजा करे, लेकिन भगवान के महादेव जी के अपने मन में बसौले रहली। देखी गुरु बहिना, जब संझा मैया के जब जब उ लड़की बुतावत रहली, तब तब गोड़ धरत रहली, आ तब ये बात कहत रहली। तो देखी गुरु बहिना, जब भगवान के अगर भक्ति के हु करता तो एक चीज पे अगर ध्यान बा तो जरूर आपके काम सफल होला। अगर आपके तो देखी जन भिखारिन के बेटी रहली तो अपन डर भय सब कुछ छोड़ के आ देखी जंगल धके जात रहली। चाहे उनकर दिल के साफ रहली तो उनके साथे नाग नागिन भोलेनाथ के महादेव जी के दया से भेटाइल वालो सब उन्हीं पे उनके पे लड़की पे महिमा लोग देखौले वालो। वो लड़की के भाग वही जैसे जागल बाटे। तो देखी गुरु बहिना, हम सच्चा दिल से अगर प्रेम करतनी भक्ति करतनी तो कहीं हमार भक्ति कल कहीं जाला ना, आज ना तो कल तो हमके मिलबे करी। तुहे वो भिखारिन के बेटी के संगे रहल। तो देखी एगो टिकरी के साथे आ कितना माई दुख देहली, तो कैसे उनके साथे भगवान जी भोलेनाथ प्रसन्न भइल बानी। तो आप सब हमरे कथा के शुरू से लास्ट तक सुनो आ सुन के कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखी।